জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। ওম নমো বাসুদেবায়। নমস্কার প্রিয় বন্ধুরা, সিআর মোটিভেশন চ্যানেলের পক্ষ থেকে আপনাদের সকলকে জানাই আন্তরিক অভিনন্দন। বন্ধুরা, আজ শুনুন এই সূর্য মন্ত্র। এই মন্ত্রটি 11 বার শুনলে ফিরবে আপনার সৌভাগ্য ও সূর্যদেবের কৃপায় আসবে প্রচুর টাকা। এই মন্ত্রটি শ্রবণে পূর্ণ হয় ইচ্ছা, প্রাপ্তি হয় অর্থ ও সৌভাগ্য, এবং সুস্থ ও নিরোগ জীবন পাওয়া যায়। জ্যোতিষশাস্ত্রে বলা হয়েছে যে সকল জাতক জাতিকার রবি গ্রহ শক্তিশালী, তারা খুবই সহজে ধনী হয়ে উঠতে পারে এবং মান সম্মান, চাকরি বা ব্যবসা সব দিক দিয়ে উন্নতি হবে। তাই আমাদের প্রত্যেকের উচিত আমাদের রবি গ্রহকে শক্তিশালী করবার কয়েকটি উপায় আছে। পুরুষ নারী প্রত্যেকের এবং প্রত্যেকটি রাশির ভক্তদের উদ্দেশ্যে বলছি, প্রত্যেক দিন সকালে উঠে সূর্যকে দর্শন করুন, সূর্যকে প্রণাম করুন, স্নান সেরে শুদ্ধ বস্ত্র পরে সূর্যদেবকে লাল ফুল ও জল অর্পণ করুন এবং সূর্য প্রণাম মন্ত্র বা আজকের ভিডিওতে যে মন্ত্র বলছি সেটা 11 বার, 21 বার বা 108 বার জপ করুন এবং প্রত্যেক দিন নিয়ম করে সূর্য প্রণাম করুন। এতে শরীর মন ভালো থাকবে এবং শারীরিক দিক দিয়ে আপনি ভালো থাকবেন। এই মন্ত্রটি শ্রবণে জীবনের সকল সমস্যার সমাধান পাবেন। তাই আসুন বন্ধুরা, আর দেরি না করে মন্ত্রটি জপ করি। ওম গ্রীণীশ্বরায় নমঃ। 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 ওম গ্রীণীশ্বরায় নমঃ।
ॐ ग्रीनीश्वराय नमः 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 ॐ
গ্রীণীশ্বরায় নমঃ। ওম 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 গ্রীণীশ্বরায় নমঃ।
ॐ ग्रीनीशूराय नमः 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 ॐ ग्रीनीशूराय नमः
ॐ ग्रीनीशूराय नमः। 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 ॐ ग्रीनीशूराय नमः।
ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः।
ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः। ॐ ग्रीनीशूराय नमः।